रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। पीछा छोड़ देना रे हिया जादो जी के माल, जिद्दी करा मेरे छौड़ा पूरा हो जीतौ हाल। पीछा छोड़ देना रे हिया जादो जी के माल, जिद्दी करा मेरे छौड़ा पूरा हो जीतौ हाल। जाके दूसर पटाले अभी से कहिया रे, जाके दूसर पटाले अभी से कहिया रे। हम तो हीरा के बेटा से कने कहिया रे, हम तो जादो जी के लइका से कहिया रे। भूमि हार कितनो कैल गए हमर पीछा, पूरा कर लिए हम तो जादव जी के इच्छा। पंड भूमि हार कितनो कैल गए हमर पीछा, पूरा कर लिए हम तो हीरे के इच्छा। पहले ओकरे नु खैले चॉकलेट कहिया रे, पहले ओकरे नु खैले चॉकलेट कहिया रे। हम तो हीरा के बेटा से कने कहिया रे, हम तो जादो जी के लइका से कहिया रे। के करो से डर के है रंगदार उना बादा शहर के, कबो ना रहले उता के करो से डर के है रंगदार उरा जौली शहर के। ओकरे साथ नु घूमले इंडिया गेट कहिया रे, ओकरे हम तो हीरा के बेटा से कने कहिया रे, हम तो जादो जी के लइका से कहिया रे। अनुपम बेदरादी के भाई हसुदामा, कुंदन रोहित ढेर कर नहीं डरामा। अनुपम बेदरादी के भाई हसुदामा, सूरज वाल्मीकि ढेर कर नहीं डरामा। हम तो प्रदीप परदेसी के परमानेंट हम तो प्रदीप से कैले एग्रीमेंट कहिया रे, हम तो हीरा के बेटा से कने कहिया रे, हम तो जादो जी के लइका से कहिया रे, हम तो जादो जी के लइका से कहिया रे। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।